गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अभी होथे एक नया व्लॉग के शुरुआत। अउ मैं अभी हो गए हँव सुत उठ के, तैयार नहीं होए हँव, सुते उठे हँव, तले दे कोला कति आए हँव। अउ अम्मा मन आगे जानत हो ना, तो दाई यदि अभी कांदी वांदी तो करत हेवे, तो क्लिप तो बना रहे हैं, साथ में एक ठो दिखात हँव आप मन ला ना, आते साथ मन के का कारीगरी, खास करके पापा के। पापा ह ना संगवारी हो आइस हे ना, तो ये रास्ता दिखत हे ना, त कति जाथे चो? कटोरी दे जाथे। ए देखो, ए रास्ता ह ना पहली पूरा ना बन कचरा म ना वो हो गे रिहिस हेवय, मुंदा गे रिहिस हेवय, जेमा अरे लगे हेवय समझ भूटा उटा भिंडी विंडी लगे हे। अम्मा ह ना ओती दाई मन ला कटोरी पहुंचाए गिस, काबर के हमन ह दाई मन घर सब्जी लाथन तेकर वजह से। तो वही ना संगवारी हो के ना ए रास्ता ह पूरा जाम रिहिस हे, एती से एती पूरा, है ना। तो मोर पापा आइस हे सफा कांदी भूसा ला ए दे नींदे हवय। अउ अभी मोर अम्मी ह ओती दाई लंग चल दे गोठियाल, अपन सास बहू के वार्तालाप मन के चलत हे। देखो अभी बिन्ना बिन्ना दाई का करत हे, कांदा भाजी के सब नार बाला काटत हे। अउ आप मन ला सुंदर से फूल दिखात हँव, ये देखो मस्त है ना, हल्दी के फूल। एदे ऊपर में सिंटेक्स लगे हे। अउ दाई ह कांदा भूसा ला नींदत हवय, मतलब कुंदरू कांदा भाजी के नार वार ला। वो तो बने सुंदर दिखत हो। त ओला नींदत काबर हस, त काटत काबर हस? अच्छा, त काट के ओला साफ करबे। हाँ, वो तो सुंदर दिखत हे, ता कहत हँव मैं। एमा थोड़ा कड़हा कोचरा हेवय। ऊपरो में हे दाई। बड़ दिन होगे हमू नइ खाए हन ना हो कांदा भाजी। काय? नइ सिले हँव। परो दिन आ। परो दिन पक्का ले जाओ, ठीक? अरे, वो बेडशीट के वो बनाना हे, मैं बनाए नहीं हँव। बनात तो हँव त का? बनात तो हँव। जहाँ मोती भात साग तो रांधना नहीं हे। संगवारी हो आगे तेमा भात साग नहीं रांधा, देखना। आही। रांधे हे, रांधे हे, बता तो कलच वही रांधे हँव। त कै बजे आए हो रहे ना, वही रांधे नहीं रांधे, बता। हाँ, तभे तो बताए हँव, कल आइस तुम कांदी भूसा ला उकाते संझा कन पापा। अभी ना संगवारी हो मैं भात रांधा, काबर कि 7:30 बज चुके हे, अब ना मोला 9:30 बजे कोचिंग जाना रथे, त ना ओकरे वजह से जल्दी जल्दी मैं ह भात ला बना लेथँव, तेकर बाद मिलहूँ, ठीक हे। का कहिथे, लकड़ी बस ला जोड़ दे हस? हाँ। एक दू ठन काय टोरबे, मैं टोर। ए धर। आय? कल तो टोरे रहता हो। दो बड़का बड़का हरे हेवा का थोकन होए लाइक। एती दाई के चला। मन हाँ धो हवो। त मुर्गेच खाए ल जरूरी हेवय? 2 महीना मुर्गा नहीं खाया। हे दादा, 2 महीना मुर्गा नहीं खाए कथे। आ, का कहे जो? मैं तो खाए हँव, वैसे सावन हम खाए हँव। ओती पापा चल दिस। पोरा के दिन मारथे, पोरा के दिन चिकन विकन नहीं खाए, समझे? पोरा के दिन ना? हाँ। अच्छा, हरेली के दिन नहीं मारे खातिर। ए दे घुसर गे हे। अम्मा एको ठो खीरा होही, देखना। ओही में हवय खीरा नार। खीरा हवय, देखना। तुहर कभी खीरा बोए हे त नहीं बोए, कमेंट में बताओ, ठीक है? आप मन हा? आ? हाव। खेड़हा बोआ हे, भिंडी बोआ हे, अउ चेज भाजी बोआ हे, अउ का बोआ हे? भुट्टा बोआ हे, अउ चुरचुटिया भी बोआ हे संगवारी हो। लेकिन अभी ना फूलत बस हे चुरचुटिया हा, फरे नहीं हे एको दिना। लेकिन ना एतका चुरचुटिया फरही ना संगवारी हो, हमन खा नहीं सकन। बहुत बड़े बड़े, एतने बड़े पेड़ हे चुरचुटिया के। देखो संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज दिखात हंव। ए दे, किरवा हेवय। अउ एमा दे ना, कामा चढ़े हे, मखना ना, आमा पेड़ म ऊपर म चढ़े तो हवय। देखा, एक साग के होए हे, नहीं होए हे? जबरन कले टोरे हे ना वो। मैं ना अभी खाना बनात हवं, आगे हवं घर ता, अउ हमर मन होती टोरत हे प्याज भाजी, प्याज भाजी के चेज भाजी हो, लेकिन मोला भी खाना हे सेब। ये है ना संगवारी हो, मोर ना चौथा या पांचवा सेब हे। तरी तरी करता खादा रे मैं कल के खाते हवं। अउ लटपट बल्टी मन में तीन चार ठो बस बचे। चूल्हा में बनत हे। अभी नहा हंव संगवारी हो। जो बहुत गुस्साए बर। बन रहा वीडियो में। मैं आ गे हंव अभी घर, अउ घर में मस्त, एकदम मस्त खूबसूरत मौसम हे। कोचिंग से, कोचिंग गे रहे, फिर कोचिंग से घर आ गए। अम्मी, मोर अम्मा हवे, पानी दे के आत हे। ओह, कोती दिखत हे। ठीक हे। कुकरा लाही, कुकरा लाही। एमा के लकड़ी लेके जाहूँ संगवारी हो। बड़े वाला नहीं लगा। लेके जात हंव संगवारी हो नीचे बा। अउ मोर संगवारी मन आत हवय एदे। संगवारी हो, मैं आप मन ला बतात रहे ना कि देखो कत्ता बारिश होत हे। अउ ऊपर बिजली भी कड़कत हे। बारिश होथे ना, त एक भी लाइट वाइट नहीं हवय, अउ का कहिथे, गोल हो गे हवय आज लाइट ह बहुत टाइम के। अउ ना अतकी टाइम हो गे पानी गिरत, 5 बजे तक के पानी गिरत संगवारी हो। मोर कोचिंग आए के बाद लकड़ी उकड़ी निकाले, फिर मोर संगवारी मन आए थे, तेकर बाद ना पानी गिरत हवय। तो चलो बने रहो वीडियो में, अंधेरा में रखूँ ब्लॉग। दाल, दाल नहीं बना। दाल नहीं मीठा है, खुद के नॉर्मल में दाल नहीं चढ़ाई। तो अभी अंधेला में सब्जी सुधारा जाए संगवारी हो। दिन उतार देत हूँ, तभी मैं चला। जोर नहीं दिखत संगवारी हो। संगवारी हो, बहुत टाइम से लाइट ह आए के नामे नहीं लेत रहिसे, त मैं अउ मोर अम्मा ए जगह मिलके हमन करत हन चुचुटिया के सफा। नो कमरा के बाहर झाड़। तो जुग्गी हे, अबे हा घर हे। तो फाइनली हमर चुचुटिया हा निमरा गे हेवय। ले जाओ, एला मानी मेरा। एमन कड़हा कोचरा हवय। त संगवारी हो, हमन हा ए दे लाइटे छ गोल होगे फेर। फिर मैं कहते रहे एक कनी यही सब एक कनी गोल हो। कौन एंगल से दिखत हे 800 कुकरा के? ए तब तुम्हार 4 किलो कुकरा ले आते, चार ठन कुकरा 200 के। आ? ए कुकरा हमल, एमा तो एको किलो के मांसो नहीं होई वो। 800 के कुकरा। 2 किलो के नो है, दित्ती छोटे है बंटी। ता? ए देख बतात हंव। काका? 800 रुपए के 1.5 किलो। ए दू ठंडा मोर, अउ दू ठंडा बड़े पापा के, अउ एक ठंडा पापा के, अउ एक ठंडा अम्मा के, एक ठंडा भाई के, अउ एक ठंडा बंटी के। ता ये वाला अभी उबालने के लिए डाले, अउ मैं दू ठो खाहूँ संगवारी हो, दू ठो मैं। संगवारी हो, लेकिन आज फिर वही बात साग बनात हे, लेकिन चुचुटिया नहीं मेरे रहे हैं, लेकिन अभी तो लाइट आ गई। पापा सडनली ना अंडा ले आइस, त अंडा बना देथन, है ना, काबर कि बड़े पापा भी आए हे, भैया चलते छोटा टाइम के, तो अभी प्याज व्याज हमन हा करबो संगवारी हो, तब मिले रहा, बने रहा अपन वीडियो में। ओत्ते घंटे आ जाओ। अच्छी ना। मिलबो आप मन ला कल के वीडियो मा, कल नेक्स्ट ब्लॉग मा, है ना। यहीं तक रख देथन, छोटे मोटे से बना दे हन, कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस तो लाइक सब्सक्राइब शेयर कर दो, ठीक है। अभी अंधियार है, अच्छे से मोर चेहरा नहीं दिखत होही।